गो बाबू हाँ हाँ अच्छा चाहत में द्वितीय हस्ते खबर पठाओ बोल कही सी तुम आसीच हाँ हाँ गो मैं से देवकी सुत नंदन नंदन हाँ हाँ कि तुम मत केन न देख रहा हो एंता मोर लगे पागल बजा है लगो पिला तमे कहि दे बाबू मुझे जिते जमुना कुल के जाइथिनी सजनी तुमको से बाटे देखली गोधना देखुछ बोले बिसर ने ले पिला नहीं छे है गो ए पिला हाँ तुम जानि छ कि नहीं जे परर युवती पर स्त्री के एंता आंख उठे कर देखबाटा ही घोर पाप बोल के तुम केनता मत हेंता भगवान तो सृष्टि सृजना कला जे पर टुकिल पर पिला संगत हेबा बोली आर पर टुकिल की पर घंटा घरटा घरे जे देला नारी हेला पारी मुई तो गोटे कहा घर बसेंटे मोर हस्तरे शंखा मोर मस्तरे सिंधुक तुम जानि छ कि नहीं मते चोरटा बोलुथिबे सखा प्रकृति कृष्णचंद्र यदि हेथिबे बोले तो कृष्ण भाव प्रेम विश्वास निकर मोर घर के आसी कहीं कृष्ण एवं राधा जुग जुग तांकर मिलन होतीसी जदि प्रकृति कृष्णचंद्र बोले आज पिला के गोटे कथाटे पचराम काहे कि जुगल मूरति देखाई बोहे बोले मते कथा पटे पुत्राबो हाँ, तुमको माई कथा- गो बंधुक बसाई आसन ठेंगा मारंती नाके काने घर के प्रणाम साम सल्लन जोहार महादेव बाबा बोल मारो लाकिन से आर गह लोग पोचरे घेर कर देना आज पिला के मुई भी खेल कर माई गो वाह वाह पहला घर के ने तक मैं खुले टिके बसाता लाड़ो के लटिके करता दही लवणी टिके स्कर खोई देता और जाना पत्र भी हमें कहि दे तू नहीं के सखा आजिकल क्या बोले मैंने खर खाई कोटा भुकरे भुकरे सीसन इ पिला हेंता खाई खाई कर घरे पड़ुछन जे से कथा भाबुथिबे यहाँ इटा होचे कुंज घर बाबू कुंज घर हाँ महादेव बाबा के सांप पड़ी चाप चापी से जम पड़ी से धरा बारी कला नहीं के आगो राधिका बोइले महन सुना कही देव बाप गो पूर्व जन्म जे महन सुना केउ पाप करिथिले तुमर माता पिता केउ पाप करिथिले तुमर माता पिता बंदी घरे हे लगो जगत करता जे तुमर माता पिता की बाप धन कना कान्हो आगरा धमै गो तमर माँ तो देवकी तमर बापा तो वसुदेव आ भगवान श्री कृष्ण 2 नंबर नाम हूँ वासुदेव तो हे पिला तो भगवान श्री कृष्ण तो परम ब्रह्म रूप स्वयं नारायण अवतार देवकी कष्ट के सही नहीं पारी करी कंस अन्य अत्याचार करुथिला बोली करी देवकी की जई करी तांका बंदी घर रे स्थान मागी कर जन्म हेतु हाँ तो तमर माँ बापा हेले पूर्व जन्म रे हाय काय पाप करिथिले क्या पाप सेई दुष्ट कंस बांधी करी मथुरा रे बांधी करी जेल घरे भरिथिले आजिकाली कलिजुग तुमको टे कथा गोटे बुझे कलिजुग जी जदि चोरी काम करवा जी जदि भूल काम करवा जी जदि डकायत करवा पहले कलिजुग सरकार माने सुविधा करिछन पुलिस आईन रखिछन आज सकाले जते बेले ई पेंडिंग होतल मार झगड़ा दिला पुलिस आगे हमने हाँ तो किए काना भूल काम कले सीना पुलिस माने बांधी कर जेल भितर रखबे मार मारबे हे तमर माँ बापा हेंता काहे भूल काम करथिले जे कंस तार जेल घरे रखी कर जन्म देखो कर जो सखा रखले चौकी से रखले खड़ से दिथिले कि बांधी करी रखले ए रखबा लोग के चौकी खड़ देबे जदि बांधी करी रखले बोले रसीती बांधी दिले बेले केते टाक कर देले रोड ने मुड़ी दिले बेले केते ने रोड सिंकुली ने बांधी दिले बेले केते टा सिंकुली बांधी दिले पिलार मुंह तो चेपटा ही गला गो जे सखा जी निजर घर के कणुआ ऐसी
ତାହାକୁ ଏନ୍ତା କଥା ପଚରା ସଖା କାକାଣା ଆଣିଛ ଆମ ପହେଲା ଖାଇବା ଲାଗି ପିଇବା ଲାଗି ଦେସନ ଗୋ ମାଇ ଆଦର କରି କୁଲେ ବସାସନ୍ ଏକ ଦିନ ବେଲେ ସିନା ଯେ ଆସି ତାହାକେ କସନ୍ ଚୋର ଇ ରାତ ବେଲେ ଆସି ଯେ ଆସି ତାହାକେ କସନ୍ ଚୋର যদি বন্ধু ঘরকে भी खाली हाथे কাজে ঢুকলু ମୁଁ କେ ମୁড়ି ଦେବେ এ কেটা আনবি হো বলে ঘরবালি কে বলছে সে মাছ আনবো বড় বড় মাছ আনবো বলছে কেতে কেজি আনবি বলে এবার ইশারা করে দিচ্ছে নিয়ে আনবো না বলি করে যেটা মোর মা বাপা কাঁ পাপ করেছিলে যে বন্দি গৃহরে কংস রখিଥିଲେ ହଁ ই কথা পচরেছ যে ই কথা মাই গো ও ই কথা কালকে কই দেমি গো মাই তাহলে তুমি কালকে আসিপার নাই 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 ই দরবারে হি দেখা দেবে বলে এই কথা কই দিলে ঘর কানা বতা ହଁ ତ সত্য গো মাই ହଁ କହ। আগো সে কৃষ্ণ বইলা শুনে গো মাই বন্দি ঘর কথা দেবি বুঝাই বুঝাই ই শুনুথাও মন দেই রাধা মাই শুনিবে পণ্ডিত ভাই মাই গো আগো কেতু ব্রহ্মা নামে মোর পিতা ଥିଲେ কেতু কাকু ঘেনি তপস্যাকু গলে গলে কেচু খানকে কেচু খান নেই সে পূর্ব জন্মরে তাঙ্কর ইটা বাপা হলা ଥିଲେ আদ্য যুগর কথা ହଁ କେତୁ ବ୍ରହ୍ମା ତମର ବାପା ଥିଲେ ହଁ ହଁ মোর মান না থিলা কেতু কা ଆଚ୍ଛା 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 ଆଚ୍ଛା। আগো কেতু ব্রহ্মা নামে মোর পিতা ଥିଲେ ହଁ কেতু কাকু ঘেনি সেই তপକୁ নদী গলে। কূলକୁ গলে আগো সমুদ্র নদী প্রবেশ আগো যতন করিল গো কুশ শুখাইলে ই কপিলতা কলা গ্রাস নরিস সেঠারু শুণ সন্দেশ তো কেতু ব্রহ্মা এবং কেতুকা বলি মোর মাতা পিতা ଥିଲେ ସେମାନେ ଗୋଟେ ନଦୀ ନଦୀର ନାଁ ହେଲା ସମୁଦ୍ରୀ ନଦୀ ସମୁଦ୍ରୀ ନଦୀ ସମୁଦ୍ରୀ ନଦୀର ତଟକେ ଯାଇକିରି ସେମାନେ କୁଷ୍କର ଶୁଖେଇ ଦେଲେ ଆଉ ତପ ଆଉ ଯେତେବେଳେ ତପସ୍ୟାରେ ବିରାଜମାନ କରିଛ ହଁ ମାନେ ଇଆଡ଼େ କପିଲା ବୋଲି ଗୋଟେ ଗାଈ ଥିଲା ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଆଇ କରି ତାଙ୍କର କୁଷ୍କରକେ ଖାଇଦେଲା ଗଲା ଓ ଋଷି ମୁନି କାଟି କରି ଶୁକାଲା କୁଛ କରି ଖାଇ ଦେଇଛି ତ ଋଷିଙ୍କର ଧ୍ୟାନ ଯେତେବେଳେ ଭାଙ୍ଗିଗଲା ହଁ ଆଗ ମାଡ଼ ମାଡ଼ି ଋଷି ବନ୍ଧନ କଲେ ହଁ ଆଗ ସୁର ବିଗାଇ ଯେ ତାହା ଦେଖିଲେ ଦେଖିଲେ ঋষে গাই তাকু সাপে বিহিলে ସତେ আগ গুরু সেবা করি গয়ে জ্ঞান পাইছি তো আগে দেউছি কহি রাধা মাই শুনুথা মন দেই যেতবেলে কেতু ব্রহ্মা এবং কেতুকা সেই কপিলা গাইকে গোটে খুঁটারে বাঁধি করে মাড় মারুছন আমার পুষ্কর খাইদেলু বলি ହଁ ହଁ তো কপিলা গাইর মা হেলে সুরভি গাই দুরিয়ানু দেখা পাইলে ସୁରଭି ଗାଈ ନାଇଁ କି সামান্য তাঙ্কর পুষ্কর টিকে খাইদেলা মোর কপিলা ঝিও বলি করে ହଁ ସେହି ଋଷି ମାନେ ମୋର ହଁ ମୋର ଗାଈକେ ମାରୁଛନ୍ ମୋର ଝିଅକେ ମୋର ଝିଅକେ ମାରୁଛୁ ବାନ୍ଧି କରି ତ ତାପରେ ଋଷି କାଣା କଲେ କାଁ କଲେ ଆଗ ଋଷି ଗୋମାତା ସାପ୍ୟ ଦେଇଥିଲେ କଂସ ହସ୍ତେ ବନ୍ଦୀ ହେବୁ ବୋଇଲେ ଆଗ କେତୁକା କେତୁ ବ୍ରହ୍ମା ଦୁହେଁ ଜାଣ ଆଗ ଦେବ କି ପଶୁ ଦେବ ହେଲେ ପୁଣ ଗତ ଆଗେ ଦେଲି ବୁଝାଇ ମାଇ ଗ ପୂର୍ବ ସାପ ପାଇଁ ଦଣ୍ଡ ଭୋଗୁଛନ୍ତି ଭୋଗୁଛନ୍ତି ଇ ଗୁପ୍ତ ଭାଗବତ ରହି ରାଧିକାଲ ବିବିସର ଗୀତ କହି ମାଇ ଗ ଆଗ ଆଦରେ କେତୁ ବ୍ରହ୍ମା ନାମ ଜାଣ ସତ୍ୟ ଯୁগে କୃଷ୍ଣ ବଲ୍ଲଭ ପୁଣ ଆଗ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ମୋ ପିତା ଦଶରଥ ବୀର ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା আগ দ্বাপরে হেলে বসুদেব আগ কপাল লিখন হকে করিব আন আন ই পূর্বরু সাব্যটি থিলা প্রেম শিলা কংস তাকু বন্দী কলা ବୋଇଲେ ସୁର
ସୁରଭି ଗାଈର ଅଭିଶାପ୍ୟ କାରଣରୁ ପୂର୍ବ ଜନ୍ମର କେତୁ ବ୍ରହ୍ମା ତାପରେ ସତ୍ୟ ଯୁଗରେ କୃଷ୍ଣ ବଲ୍ଲଭର ଉପରେ ଜନ୍ମ ହେଲେ। ଆଚ୍ଛା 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 ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ଦଶରଥ ବୀର ହଁ। ଏବଂ ଦ୍ୱାପର ଯେତେବେଳେ ବସୁଦେବ ହେଲେ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ସେଥିଲାଗି ସୁରଭି ଗାଈଙ୍କର ସାପ୍ୟ କାରଣରୁ ହଁ। ଦେବକୀ ଏବଂ ବସୁଦେବ ସେହି କଂସ ରାଜା ବନ୍ଦୀ କରି ରଖିଥିଲା ଆଉ ଦଶଦତା ଶିଙ୍କୁଳିରେ ବାନ୍ଧି କରି ରଖିଥିଲା। 10ଟା ସିଙ୍କୁଲିରେ ବାନ୍ଧି କରି ରଖି ହଁ ଏଇଟା ଗୁପ୍ତ ଭାଗବତରେ ପ୍ରମାଣ ଅଛି ଏଇଟା ପିଲା ବନେଇ ଜାଣିଛନ୍ ଗো ମାଏ ଗো ବାବା ଯେ ସଖା ଗୁଟେ ହାତେ ନାଇଁ ବାଜେ ତାଲିରେ ସ୍ୱର ମରି